पाजर टोवेलू पाजर टोवेलू अब तो कौना गदरिया लागल चोट रे नानी धीरे धीरे लहकल छहकल ससुरा तू गइलू हो केथिया में कइलस निहुरलू आइलू हो हरे राम हरे राम मादलस रे नतिया ओ आहा ओ अब कहीं छुट्टी ले बाबू तोरलो से हमार कल साटा बा कल पटना है साटा बा अब भाई चुनरिया उतार दी ऐसे कि लोकगीत चला था। हाँ। गमछी भले दे दलो कोनो दिक्कत नहीं ली ना है गमछिया हो जाई आ जाई तो आ जाई जब हमरा डर नहीं तू कहे डरा तारू खा खा रोज चलला वायरल रोज होला बाबा हमार कहत रे कि मलाई देख के के कर न मन करी चाटेला अतना सकेत कपड़ा एकरा में कैसे आटेला। ए बाबा हमरा ई ना बुझाला कि इतना सकेत कपड़ा एकरा में कैसे आटेला एमे हाथ राउर बहुत जरूरी बा हमरा बुझाता अपने से पहिरे लेकी बाबा। हाँ हाँ रुक भाई मन बा गार्जियन के मन बा भाई। हाँ रउआ कहतनी अपने से पहिरे लुकी हमार है श्याम बाबा पहिरावेले इहे बात हमारा दिमाग में नया अरे जिया प्यार लेकिन रुको बैठा रह तू करा के तकिया बना लो। लेकिन औरतिया कहतिया रउआ से का कहती एगो गाना गौले रही वेब कंपनी से हमारा आई रहे अब याद नहीं के सन कौन रहे लेकिन आई रहे कि पियावा से नीक बात किया कि पियावा से नीक बात किया रउआ से कहतिया कि पियावा से नीक बात कियावा हो अरे बाबा अरे कि कबहू बेमार ना हो पियावा से नीक बात कियावा हो कबहू बेमार ना हो रात भर करी तैयारिया हो रात भर करी तैयारिया हो तो बहुत तैयार मंच पर अजीत भैया के कृपा से प्यार से सभी कलाकार आइल बा बड़ी बढ़िया लगेला बड़ा बढ़िया व्यवहार बा आपके। औरतिया कहतिया कि चुलिया चर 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 के लहंगवा सर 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 के कि चुलिया चर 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 के लहंगवा सर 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 के कि चुलिया
बड़ा सा ना ई चलिया चर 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 लहंगवा सर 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 के ई चलिया चर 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 के लहंगवा सर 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 के जो बनवा देवता देता बलमुआ सुने जो बनवा देवता देता बलमुआ सुने करके जो बनवा देवता देता बलमुआ सुने करके कसी कसी धरी अकबरिया हो कसी कसी धरी